अरे, अब तो लेट हो गया है। या कौन पड़ी हो रहा? दिसने तो पुलिस को फोन कर दिया। हेलो। हेलो। Police station? हाँ जी। जी, वो उरा जुलाना खेता में है ना, एक डेड बॉडी पड़ी है लेडीज की। एक बार जाओ चेक कर ल्यो, कदे बेहोश पड़ी हो। ना जी, चेक कर लिया मैंने, सांस कोनी आण लाग रही। ठीक है, फोन रखो, आवां हम। ठीक है जी। प्रदीप, आप ए हो? हाँ, हाँ जी, मैं ही था। आपने फोन करया है? हाँ, मन्ने करया था फोन तो। तो लाश कित है? लाश तो जी उड़ा उसमें दूसरे किले में है। तो फिर आप याड़े के करो लाश ने छोड़ के ने? तो मैं उड़ा के करता जी, मेरे तो जाडा चढ़ रहा है। लेके चलो उन्हें। चलो जी, आ जाओ, आ जाओ जी। या री लाश तो। आप याड़े के हो? हाँ जी। सारां में पहला लाश किसने देखी थी? मेरी ए किस्मत फूट रही थी जी, मन्ने ही देखी थी। जी, मन्ने तो इसा लागे है, जिस हिसाब ते यो पल्लू गल में है ना इसका, ये किसी ने मारी है। लागे तो मन्ने भी न्यूए है जी। तो मेरी तो हिम्मत कोनी है उरे खड़े होने की, जदे मैं अपने किले में चला गया। वो सब तो ठीक से, एक बात और बताओ, जब आप याड़ा आए, और कोई भी था? ना, उरे तो कोई कोन था जी। आपने देखी सारां पहला? नू तो बेरा कोन जी, इब देखी किसने है, मन्ने देखी, मन्ने तो फोन करे दिया। इब और किसी की तो मैं के बता सकूँ हूँ। तो मैं जाऊँ जी? ठीक से, आप जाओ, आपका काम खत्म हो गया। लेकिन हाँ, एक बात याद रखिए, फोन करा ना, उसे टाइम आना है आपने। आना भी पड़ेगा जी दोबारा? हाँ, तो इंक्वायरी तो करनी पड़ेगी, क्यों लाश आपने देखी सारां पहला। ठीक है जी। कौन? के बेरा इसे का हो? फोटो तो इसी की लग रही है। किसका मिला रखा है इन्हें पहले? हेलो। हाँ जी। बिंदर बोल रहे हो जी? हाँ जी, बिंदर से बात हो रही जी। कित हो जी आप फिलहाल? मैं घर पे हूँ जी। तो जी खेत में आ जाओ, याड़े एक डेड बॉडी मिली है लेडीज की। अच्छा जी। जितना जल्दी हो सके इतने जल्दी आ जाओ। ठीक है जी, मैं भी आया। ना जी, इसा और कुछ ना मिला है आड़े, बस एक फोन मिला था और उसमें जो नंबर था पहला, उस नंबर पर फोन कर दिया जी मैंने, शायद इनका घर के हों, आन लाग रहे हैं वो। ठीक है जी, मैं खबर देती रहूंगी, शायद आ भी गए इनके घर वाले। राम राम। राम राम जी। ये आपके घर वाली है, जाणो के इसने? हाँ जी, ये तो मेरे ही घर वाली है जी। अरे भगवान, के हुआ तेरे? ठीक ठाक आई थी घर ते तो। जिसका नू हाथ ना लगाओ, डेड बॉडी ते दूर हो जाओ। हाँ जी, मैं क्यूकर जाऊँ इसते दूर? लुगाई है जी मेरी, हाँ जी। लुगाई ना रह री इब या, मर्डर होया इसका, लाश से गया। अच्छा नू बताओ, थमने किसे पर शक सै? ना जी, म्हारा तो कोई दुश्मन भी कोन जी। तो फिर इतना बड़ा यू कांड क्यूकर हो गया? थम कित जा रहे थे उस टाइम? जी, ठीक ठाक आई जी घर ते, सारी बात जी, न्यू बोली मैं बरसीम काट ल्याऊँ, मैं काट ल्या। सबूत के तौर पर ना फोन हाथ लग गया है, इब इसने ट्रैक पर लगावांगे, इसमें नू देखांगे किस किस के धोरै फोन करया है, किस किस के इसके धोरै फोन आए हैं, जब बेरा लागेगा। अर इब या लाश जागी पोस्टमार्टम खातर। हाँ जी, कुछ करो जी, ट्रैक्स पे लाओ चाहे कुछ करो जी, कातिल ने ढूंढो जी, मैं तो हाथ जोड़ के कहूँ जी। जी, म्हारा तो काम ए यो है। मेरा तो नाश कर दिया जी। जय हिंद मैडम। जय हिंद। तो क्या रहा पोस्टमार्टम का? जी, जो डाउट था वो ही होया है, गला घोट के मारी गई है। रिपोर्ट्स तो यही कह रही हैं कि गला घोट के ही मारी है। और कोई सबूत हाथ लगा हो? ना जी, एक बस फोन ए था, उसकी कॉल डिटेल आण नै हो रही है जी बस। क्या बात है, इतने दिन हो गए, कॉल डिटेल्स भी नहीं निकलवाई अभी तक तुम लोगों ने? जी, बोल तो रखा है, आई ए ना इतनी। राम राम दरोगा जी। राम राम जी, राम राम। आप कौन? मैं जी चौधरी गुलाब सिंह, जुलाना गांव का सरपंच हूँ जी मैं। अच्छा अच्छा, तो बोलिए, क्या प्रॉब्लम है? जी, वो जुलाना एक केस नहीं हुआ था जी पाछे, खेतां में एक मृतक लुगाई पाई थी। जिसकी रिपोर्ट है जी, हाँ। हाँ जी। अच्छा अच्छा, उसी जुलाने का है के ये? हाँ, उसके कातिल अभी तक पकड़े नहीं गए जी। हाँ जी, कातिल पकड़े नहीं गए, कार्रवाई चल रही है। देखो जी, मैं उनका बहुत करीबी हूँ, हमने जल्द तै जल्द कातिल चाहिए, अर इंसाफ चाहिए। देखो जी, बात ऐसी है, आप हमने मतना बताओ अक हमने कार्रवाई कुकर करनी है, क्योंकि हम अपनी में ना कोई कसर कोना घाल रहे। वो तो मन्ने बेरा है जी, आप अपना काम बढ़िया ढाला करोगे, लेकिन मेरा जो उसका हस्बैंड है ना जी, उसके गेला बढ़िया ताल्लुकात सैं मेरे, अर ज्यां तै मैं सिफारिश लेके आया हूँ आप धोरै, जल्द तै जल्द कातिलां नै पकड़ो। जी, सिफारिश लेने की तो कोई ऐसी जरूरत ना थी, क्योंकि हम भी अपनी कार्रवाई पे लाग रहे हैं। अर एक बात बताऊं, कातिल चाहे कितना ही शाणा हो, एक ना एक ऐसा सुराग जरूर छोड़ दिया करे, जिस तै पुलिस उसने अपने आप पकड़ लेगी। इब जब तक नहीं मिलता, जब तक कार्रवाई चाल रही है। बिल्कुल सही बात है जी, न्यू तो जी कानून के लंबे हाथ हों, जल्दी पकड़ लोगे जी। अच्छा जी, राम राम, मैं चालूं हूँ जी दरोगा। ठीक है जी। बात सुनो, ऐसी है, एक तो मीडिया में बहुत ज्यादा उबाल है, नू तो गांव आले आओ इनके, ये जो मामला है ना, बहुत उफान ले रहा है। जितना हो सके ना, उतना जल्दी कातिल ने पकड़ कर सलाखां के पीछे घेर दो, नहीं तो वर्दी पे बात आ सके है। ठीक है मैडम। हाँ, और ये रिपोर्ट्स है ना, मेरे ऑफिस में जमा करवा दियो। कॉल डिटेल्स का क्या रहा? आई है या नहीं आई है और कितने दिन लगेंगे? जी, ये रही कॉल डिटेल तो, फेर इसमें तो लास्ट कॉल है उसके हस्बैंड की दिखावै है। लास्ट कॉल है तो इसके हस्बैंड की है, लेकिन मेरे नू नहीं समझ में आण लाग रही। जितना इस केस ने मैं सुलझाऊं हूँ, उतना ज्यादा ही उलझता जाण लाग रहा है। कोई ना कोई कड़ी ऐसी है जो म्हारे पै छुटण लाग रही है। मतलब जी, के कहना चाहोगे? मतलब, तुमने अच्छे तै जांच पड़ताल करी थी ना? हाँ जी, मैं खुद जा रही थी, डाउन चेक करके आई थी सब किमे उड़ै। उषा, कोई ऐसी कड़ी है जिसने हम अनदेखा करण लाग रहे हैं और वा हमने पकड़ के चालना पड़ेगा, क्योंकि हम जितना गुत्थी ने सुलझावां हैं या उतनी उलझती जाण लाग रही है। कुछ तो है ऐसा जो हमने दिखण नहीं लाग रहा। तो क्या करना चाहिए जी, बताओ फिर। करना तो यही है कि मौका-ए-वारदात पे हमको दोबारा जाकर सर्च करना पड़ेगा। तो जी, मैं कहण तो लाग रही, मैं दाऊ देख के आई थी, किम्मे ना मिला उड़ै। मन्ने तेरे पर पूरा भरोसा है, तू दाऊ देख के आई होगी, लेकिन मन्ने आज भी ऐसा लागे है अक वहाँ पे कुछ ना कुछ ऐसा है जो हमने नहीं देखा, और यो केस चीख चीख के कहण लाग रहा है, ये सुलझ जाएगा और हम दोबारा चलेंगे उड़ै, क्योंकि अब की बार मैं जाऊंगी, खुद अपनी निगरानी में वहाँ पर सर्च करवाऊंगी। ठीक है जी, फिर जब आप कहो तो चलो। ऐसा करो, गाड़ी निकलवाओ, अभी चलेंगे। ठीक है जी। यही जगह है क्या वो? हाँ जी, यो एक खेत है। चलो, चलो, चलो। जी, आड़ै पड़ी थी डेड बॉडी। तो ये एरिया कवर नहीं किया फिर? करया था जी, खेती है, कौन छोड़ै है? ये बात भी है, छोड़ते तो नहीं है। ध्यान से देखना, छोटी छोटी चीजें, कुछ भी मिस नहीं होना चाहिए। मिला कुछ मैडम? कुछ भी नहीं है। मैडम, कुछ मिला है, देखो। क्या है? दिखाना। चैन है जी। चैन। देखा उषा, बोला था ना मैंने, कातिल चाहे कितना भी शातिर हो, एक ना एक सुराग जरूर छोड़ता है। और ये वही सुराग है जिससे हम कातिल तक पहुंच सकते हैं। और जहाँ तक मेरे को लग रहा है ना, ये चैन उनके हस्बैंड की है। हाँ, बिंदर शायद नाम यही था। यस, शायद यही कुछ, बिंदर के बिजिंदर, जो भी है। ठीक है, ऐसा करो, आप सीधा उनके घर चलते हैं, तभी खुलासा होगा कि ये चेन है किसकी। और तो किमे इसा ना दिखता जी आड़ै। हाँ, पूरा खेत देख चुके हैं और तो कुछ है नहीं, यही है। चलो जी, यो ए सबूत भतेरा आपां नै तो। हाँ, कम से कम पता तो लगे। और अगर ऐसे पता नहीं लगेगा तो फोरेंसिक लैब में जाके पता लगेगा, क्योंकि जिस चीज़ को हम यूज़ करते हैं ना, उसमें बॉडी का ना कुछ ना कुछ ऐसा पार्ट कैप्चर हो जाता है जिससे डीएनए से पता चल जाता है कि ये है किसकी। जी, कौन सा? राम राम। राम राम। हाँ जी। बिंदर का घर यो है? हाँ, यो ही है जी। और मैं उन्हीं का लड़का हूँ। तेरे पापा घर नहीं है? हाँ, अंदर ही हैं जी। बुलाओ एक बार। बुलाऊँ? अंदर चलो, अंदर। अच्छा। बाबू, आइए। राम राम। राम राम जी। हाँ जी, पता लग गया जी को कातिल कौन है? हाँ जी, कातिल का बेरा लाग रहा है, बस हथकड़ी पहरानी बाकी है। कौन है जी? कौन है जी? के बात है, कुछ घणे शरीफ नहीं बणो हो? मैं नू सोचूं, तम अपने मुंह तै बता दो, म्हारी एनर्जी वेस्ट ना होगी। हम कुछ समझे नहीं जी, आप ए बता दो। अच्छा, तुम समझे कोनी। बाकी जी, आपका गला कुछ सुना सुना लागे है, कुछ खू तो नहीं रहा थारा? ना तो जी मेरा कुछ खू रहा, ना मैं गला में कुछ पहरया था जी। अच्छा जी, उषा। तो फिर ये चैन किसकी है? या चैन मेरा बाबू की तो कोन जी। अच्छा। कदे भी कोन देखी जी मेरा बाबू ने चैन पहरे। ना, मन्ने नहीं पहरी बा कदे भी चैन। तो या थारी भी नहीं है, ये इसकी भी नहीं है, तो जी मेरी तो है नहीं। जहाँ पे वारदात हुई थी ना, वहाँ पे मिली है चैन मन्ने। इब भी ध्यान ते देख लियो, कुछ याद आवे है के। हाँ जी, आप चाहे एक बार पूछ लो, चाहे 10 बार पूछ लो, या चैन म्हारी नहीं है। हाँ, कोन्या है थारी, क्योंकि चोर कदे भी चोरी करके हाँ ना भरया करे। और यो तो फिर भी मर्डर केस है, के तो नू बता दो, ना तो फिर मन्ने अपने आला तरीका आजमाना पड़ेगा। ये लातां के भूत सै, नू बातां तो ना माने। मन्ने लागे है अपना आला तरीका अपनाना ही पड़ेगा आपां ने। हाँ जी, मारपीट ते झूठ सच तो कोनी हो सकदी जी, लेकिन मैं या बता सकूँ या चैन है किसकी। अच्छा, फिर हमने भी तो बेरा पाटे हाँ कि या चैन है किसकी? या चैन जी सरपंच की है जी। थारा दिमाग तो ठिकाने पे है? गांव के मौजूद आदमी पे आंगली ठाण लाग रहे हो तुम। सरपंच है वो इस गांव का। तो सरपंच है तो जी, जो चीज होगी, जिसकी होगी, उसका तो कही जागी जी। सारी हाण पहरया करता जी वो चैन, ज्यांतै कहवां जी। और जब हमने यकीन ना हुंदा तो आप चाल के देख ल्यो, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। अगर तुम इतने दावे के साथ कहो हो ना, तो चलो एक बार सरपंच के घरां ए चालेंगे। अर उड़े जाके नू बेरा पाटेगा अक या चैन है किसकी। चलो जी। राम राम सरपंच साहब। अरे राम राम इंद्र, आजा। राम राम जी। राम राम। नमस्कार इंस्पेक्टर साहब। नमस्कार जी, नमस्कार। लाग गया जी उस कातिल का बेरा? हाँ, हाँ, कातिल का बेरा लाग रहा है। बस म्हारे तै दो एक कदम दूर है, बस हथकड़ी पहरानी बाकी है उसतै तो। ओहो हो, या तो बहुत बढ़िया बात सै जी। मैं तो उस दिन कह के भी आया था आप तै, बचना नहीं चाहिए मुजरिम। ना, ना, कानून के हाथ इतने लंबे होते हैं, चाहे मुजरिम कितना ही शातिर हो, उसने एक बार हम जरूर पकड़ लें हैं। सही बात है जी। और चाय पाणी बणवा दूं जी? ना ना जी, चाय पाणी नहीं, बाकी हम तो कुछ चर्चा करण आए थे आप तै। कोई बात नहीं इंस्पेक्टर साहब, आप चर्चा करो, मेरा तो बिंदर गेल्या घर भर का काम सै। जी, मैं तो बस न्यू बूझूं थी, वैसे आपका गला कुछ सूना दिखे है, कुछ पहरया करते के तम? चैन? वा तो जी बात न्यू सै, घणे दिन हो गए मन्नै पाया, मन्नै न्यू ए ना बेरा कित खुरी है वा, अर कदी खेत क्यार में पड़ गई होगी। हो हो सरपंच साहब, तम क्यों दुखी होए? हमने बताओ है, हम थारी सेवा में ही हैं। बाकी 2 मिनट डटो, चैन या तो नहीं है आपकी? हाँ हाँ जी, जमा या ए है। आपने कित मिली या? अच्छा जी, उस दिन थाने में गया था, उड़े पड़ गई होगी जी टूट के। ना जी ना, या थाने में तो कोन्या पड़ी थी। बाकी आपके याद सै मैंने एक बात कही थी, मुजरिम कितना ए शातिर हो, कानून के हाथ इतने लंबे होते हैं, उनकी घेटी ना पकड़े लिया करें। बात सही है जी, या तो। और पकड़ने चाहिए। तो जी, इब न्यू बताओ, आप अपने मुंह तै बताओगे अक हम अपने तरीके तै बूझां आपने? मतलब के है जी आपका कहण का? मैं कुछ समझा नहीं। सरपंच साहब, इतने शरीफ ना बणो। या चैन हमने लाश के धोरे तै मिली है। क्यों मजाक करण लाग रहे हो इंस्पेक्टर साहब? उस दिन तक किमे मिल्या कोना था आपने, फोन फोन मिल्या था, आज वो चैन कित तै पागी? एक बात बताऊं सरपंच जी, यो जो मुखौटा है ना थारा इंसानियत का, इसने तार के ना अपने असली रूप में आ जाओ और साची साची बता दो अक या चैन उड़े ती पहुंची कुकर। एक बात बताओ, सीधा सीधा इशारा करण लाग रहे हो आप, मर्डर मन्ने करया सै? जबान संभाल के, एक सरपंच पे इल्जाम लाण लाग रहे हो आप। हमने सिखावैगा तू जबान संभाल के? या तो चुपचाप बता दे, अक मैं कोई और तरीका अपनाऊं। हाँ जी, मन्ने मारी है वा, धोखेबाज थी वा, धोखा मेरे पे बर्दाश्त नहीं होया। और मन्ने भाभी मखा राम राम। राम राम देवर। कित गा बिंदर? वो तो ऑफिस में तै ना आया है। ऑफिस में तै कोना आया? ना। आ लिया करदा उड़ै तो। बस और काम आ गया होगा उसने। एक बात सै भाभी, है तो मेरा भाई निकम्मा ए, इतनी सुथरी लुगाई चूल्हे में आग फुड़वाण की होया करे सै। अरे भाभी, मेरा भाई सिलेंडर कोनी भरवा सकता? भरवा सके है देवर, इब ये सिलेंडर मिलदे तो कोनी, ब्लैक पे तो 3000 का कर दिया, अर कापी पे ओटीपी कोनी आंदा। री भाभी, जे तेरा ब्याह मेरे तै हो रहा होंदा नी, मैं तो ब्लैक में भी सिलेंडर भरवा देंदा। अर तू एक की बात करे, मैं तो घरां गाड़ी तुड़वा देंदा। ले देवर, तू खड़्या क्यों है? तेरी खातर कुर्सी ल्याऊं। मेरे तो भाभी चोखी करे सै म्हारी तू। अर देवर, मेरी इसी किस्मत की थी तू, मैं सिलेंडर पर रोटी पोऊं। जी भाभी, क्यों बोदी बात करण लाग रही सै? एक बांह में हाथ तो मिला, हैं, लाइन ला दूंगा सिलेंडर की। देवर, हाँ माँ तेरे भाई गैल मिलाई तो उसने तो पूरा पाट दिया। तेरी बाट ए देखूंगी इब। ए भाभी, कड़े जिकरा कर दिया उस नंगड़ का, हैं? के है उसके पल्ले, दुखी हो रहा? मैं कहूँ मेरी फैक्ट्री में लाग जा, मरोड़ में रह सै, बता मैं के थारे तै दूर सूं। फिर देवर, मरोड़ के तो करोड़ लग गया करे। हाँ, पर तू मेरी भाभी बहुत बढ़िया सै। अरे भाभी, बात सुन ले, मैं दे के जाऊंगा तेरे तक में। देख, इसे होया करें देवर तो, देख, जौन सी तू कहेगी ना, वो आई ले। ना देवर। न्यू क्यों करे है भाभी? ना। मैं भी तेरा शुभ चिंतक सूं। ना, मैं तो चूल्हे पे गुजारा कर लूंगी देवर। भाभी, मैं भी रांडा माणस हूँ, बड़ा मोटा ख्याल म्हारा भी हो जाएगा। ना देवर, आज तो तू ये रुपये देण आया है, फिर ये तू लेवे भी गा, म्हारा इतना ब्योंत कोनी, उल्टे दे दूंगी मैं। जी मेरी भोली भाभी, मैं भी तो घर का ही माणस हूँ, अर मैं ये पीसे तेरे पे मांगूंगा? गलत बात। ये तो न्यू सै, अपना घर का खर्चा पाणी चला लिए। ले भाभी, कोन्या मांगदा हूँ मैं पीसे। देख देवर, कदे इब दे कै अर फिर लेण आ जा, देण नै नहीं है मेरे पर। ए ना भाभी, बढ़िया बढ़िया सूट समा लिया अपने, हैं? वो मेकअप सेट का सामान लिया ये, और भी सुथरी लागेगी तू तो। ठीक है देवर, देवर हो तो इसा हो। जी भाभी, ज्यूकर मैं ख्याल रखूँ ना, न्यू मेरा ख्याल रखदी रहिए। सुना भागवान, के ज्ञान है? आज इतनी देर तक क्यूकर आया तू? मैं तो देर तै आया, ठीक है, क्या छोड़ दिए? मैं तो कोनी छोड़ रही, ठीक है, बैठी हूँ। अच्छा, इतना थोड़ा काम आज ज्यादा आ गया था, काम तो निपटा के आणा पड़ा है। ठीक है, वो काम तो देख करना ही पड़ेगा, काम करे बिना तो घर का गुजारा क्यूकर होगा? घर का काम तो मैं आप पे निपटा लूँगी। न्यू तो मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, ज्यां तै मैं टेंशन फ्री रह रहा हूँ। भागवान, मैं भी कितना मजबूर आदमी हूँ, तेरी ख्वाहिश पूरी नहीं कर सकता, क्यों मेरी तनख्वाह थोड़ी है, इसमें घर घर का गुजारा मुश्किल चाल रहा है, लेकिन मैं दिन रात एक कर दूंगा, तन्ने खुशी देण में कमी नहीं छोड़ दूंगा। इस बात का तो मन्ने भी बेरा है, बताण के लाग रहे हो, मैं तो इतने में भी खुश हूँ। न्यू तो मेरी जान है तू, मन्ने तेरे पे पूरा भरोसा है। आप चिंता ना करो, यू भरोसा मैं कदे भी ना टूटण दूँ। इब छोड़ इन बातां ने, हारे थके आए हो, आप आराम करो और मैं चा बना के ल्याऊँ। बना ले। बिंद्रे, मखा भाभी राम राम। राम राम देवर। के बात है, तू उदासी उदासी हो रही सै, के होया? हाँ देवर, परेशान तो हूँ। मेरे भाई ने कुछ कही सै, पीसे चाहिए हैं या और कुछ जरूरत सै तन्ने, वो मेरे ते बता, मैं ल्याऊंगा। मन्ने क्याएं चीज की जरूरत कोनी। आज तै तू तो अपणे रास्ते अर मैं अपणे रास्ते। के कहण लाग रही है भाभी यू? इब तू न्यू सोचे है मैं तेरा पैंडा न्यूए छोड़ दूंगा? मन्ने प्रेम करया है तेरे ते, अर तन्ने जब कोन्या देखी, हैं? जब गड्डी गड्डी पकड़्या करदी, गाड़ी में घूम्या करदी, फिल्म देखण जाया करदी मेरे गेल्या चंद्रावल, जब कोन्या देखी तन्ने? वा एक गलती थी, मैं उस गलती ने भी छोड़ना चाहूँ हूँ। मेरा आदमी तो दिन रात मेहनत करे है अर मैं उसके पीठ पाछे उसने धोखा देण लाग रही। देवर, मैं अपना आदमी ने धोखा नहीं दे सकती। अरे भाभी, तू मन्ने धोखा देण लाग रही है? मन्ने तेरे ऊपर सब कुछ लुटा दिया, मेरा कुछ नहीं, सब कुछ तेरा ही सै। देख देवर, इन बातां ने तू भूल ज्या। जै घणी जिद्दी करेगा तो तेरे भाई आगे बतानी पड़ेगी, फिर या बात बढ़ जाएगी। देख भाभी, मेरे दिल तै न्यू खिलवाड़ ना करे। जै तन्ने जिंदगी में मेरे तै थोड़ा सा ही प्रेम करया है, मैं चल्या जाऊंगा, मैं तेरा साथ भी छोड़ दूंगा। सिर्फ एक बै, एक बै खेत में मिलण आ जाइए भाभी। तड़के 7 बजे तेरी बाट देखूंगा, चाहे 2 मिनट खातर आ जाइए, पर आ जाइए। कल तेरे भाई की छुट्टी है, वो घर नहीं है, मैं नहीं आ सकती तो नहीं आ सकती। भाभी, तू मन्ने बुढ़ापा में न्यू नहीं छोड़ सकती, तू मेरे तेरे पास थी, तन्ने एक बार आणा पड़ेगा। जै ना आई ना, मैं आड़े भीत के सिर मार मार के मर जूंगा। बस देवर, आड़े ड्रामे ना करे, आ जाऊंगी 5 मिनट खातर, चल इब आड़े तै। कित जा है? मैं एक बार खेत में जाके आऊं। खेत में जाके आवे है? हाँ। के करेगी? बरसीम ले आऊं। बरसीम ले आओगी? न्यू करिए, तौली आइए, मन्ने भी काम है। ठीक है, मैं आई गई। कितना टाइम लाओगी? बस आधा घंटा। ठीक है, तौली आइए। आज तो मैं फैसला ही कर लूंगा इसते, जद उसे की होगी। हाँ, क्यों बुलाई तन्ने मैं खेत में? या ये बात तू मेरे ते पूछे है? हाँ, क्यों बुलाई? हाँ। तन्ने म्हारा दोनों में ते एक को चुनना पड़ेगा, चाहे तो मन्ने चुन ले, चाहे उसने चुन ले। हाँ, चुन रख्या मन्ने, मैं तो अपना आदमी ए गेल्या खुश हूँ। अच्छा रे, इब तू मन्ने नू कहे मैं कौन सूं? अरे जब तू गरीब के दलदल में मरी पड़ी थी, दाणा दाणा तै मोहताज होया करदी, जब मन्ने तेरा साथ दिया था, अरे तू मन्ने लूट लूट के खागी रे, मन्ने तेरा खातर के कोन करया रे? जब मैं भोली भाली थी, मन्ने इतना ज्ञान कोन था। आज तो तेरे मेरे रास्ते अलग अलग हैं। वाह, तन्ने बहुत बढ़िया बात करी। यू तो तेरा पैंडा छुटवाण का जमा आसान तरीका सै। तू के सोचे है, मैं तेरा नुए पैंडा छोड़ दूंगा? भूल जा। अच्छा, इब तो तू मन्ने भूल जा। मैं कोन भूलूं, बात सुन ले मेरी, मेरी ना हुई ना, मैं किसे की नहीं होने देंदा हूँ तन्ने। लागे हो लिया सुसरी का काम। मेरे तो दगा करे थी। तेरे बरगिया की तो घणे के काम समारे हैं सरपंच ने। कोई देखता तो नहीं, कोई नहीं है खेत में। सरपंच साहब, तुमने इतनी सी भी शर्म आई के? सरपंच के पद पे थे तम। अर सरपंच के हो है? इस पूरे गांव का रक्षक। पूरा गांव उस आदमी पे आंख बंद करके भरोसा करे है। अक न्याय और अन्याय ये करेंगे, और जो ये करेंगे ना, वो ही ठीक रहोगा। पर तम क्या करण लाग रहे हो? तुम खुद अन्याय करण लाग रहे हो। किसने दे दिया थारे ते इतना हक? तुम किसी की जिंदगी के साथ खेलो। मैं जी उसने मारना कोन चाहूँ था, मेरे ते गलती तो हो गया जी। गलती मन्ने माफ कर दो। तन्ने शर्म आवे है? के बिगाड़ा तन्ने म्हारा? के बिगाड़ा? जी तै मारूंगा तन्ने। देखो जी, देखो, देखो, छोड़ दो। आप ना यहाँ खड़े हो। के बिगाड़ा था हमने तेरा? कानून ना अपने हाथ में ना लो, क्योंकि इसकी सजा देने खातर ना ये कानून है। पर तम टेंशन ना लियो, जितनी कड़ी तै कड़ी सजा होगी ना, उतनी सजा दुआऊंगे इसने। इस ढाल के आदमी की तो इन्हें ले जाओ जी म्हारे आंख्यां आगे तै। हम इसकी शक्ल भी देखना नहीं चाहते। चल जी, आप हौसला रखिए।